एक गांव रे मांयने एक बहन और एक भाई और बूढ़ा माँ बाप। बहन री शादी हो जावे, बहन ने ससुराल भेज देवे और लड़के रो ब्याव कर देवे और लड़के री बीनणी आ जावे। तो बूढ़ा माँ बाप, माँ बाप रो सारो औलाद हुया करे, लेकिन आजकल उल्टो सिस्टम चाल रह्यो है। माँ बाप आपां ने पाळ पोस मोटा करे के बेटो आपां रो हारो बणी, लेकिन बो ई बेटो बड़ो हुई, ऊंधा काम कर, गलत काम कर, माता पिता ने दुख देवे, माता पिता ने छोड़ देवे, अनाथ आश्रम में घाल देवे। कई जगह देखां, बेटा बिगड़ पर उल्टी हुई गाड़ियां चलावे और बे गाड़ियां चलाने रे कारण रोड माथे एक्सीडेंट हो जावे। माँ बाप होचे के बूढ़ा हुआं बेटो हारो देई, वो बेटो नशो पाणी कर रोड माथे एक्सीडेंट हुई, माता पिता रे वास्ते बोझ बन जावे। आज मैंने वीडियो भी अपलोड करियो के भाई एड़ो नशो नहीं करनो। खासकर म्हारे साथे युवा साथी जुड़े, मैं हाथ जोड़ आपने कहणो चाहूँ, मने आप छोटो भाई, बड़ा है जका छोटो भाई समझ लीजो, मऊं छोटा है जका मोटो भाई समझ लीजो। एक ही कहणो है, आप नशे पतों ज्यादा से ज्यादा वंचित रहो। नशा पता आपरे शरीर ने बिगाड़ देई। संसार के मांयने ओ जीवन बार बार नहीं मिलेलो, ओ जीवन बार बार कोनी मिले आपां ने। आपां होचां के कोई भाई ने पूछां के भाई तू नशो क्यों करे, कई भाई कांई केवे के आ जिंदगी बार बार थोड़ी मिले। अरे भाई, आ तो म्हाने ही ध्यान है, बार बार नहीं मिले, लेकिन ई जिंदगी ने आपां गमावां क्यों हां? अच्छो काम करो, लोग याद राखी। कबीर साहब कह्यो, आया था हम जगत में जग हंसा हम रोय, ऐसी करणी कर चलो हम हंसे जग रोय। आया था हम जगत में, जग हंसा हम रोय, ऐसी करणी कर चलो, हम हंसे जग रोय। तो देखो, बहन भाई, बहन तो ससुराल जाती रहवे और भाई बड़ो पढ़ाई में होशियार हो जणा भाई ने सेठां रे वास्ते बारूं एक नौकरी को लेटर आवे, तो वो भाई आपरी माँ ने कह्यो, ए माँ, म्हारे नौकरी रो लेटर आयगो, अब मैं बारे कमावण वास्ते जाऊं। तो महात्मा लिखे है, बहुत अच्छी कथा है, ध्यान लगा के सुनना। ए बेन भाई सो प्यार औरां रे कहीजे नाई। ए बेन भाई सो प्यार औरां रे कहीजे नाई। ए भूंडी करी रे बेन बीरे ने पतो र नाई। ए बेन भाई री कथा कथूं रे सुणो सकल नर नार। ए बेन भाई री कथा सुणां सूं पाप दूर होई जाए। भाई री कथा रे गावां। बहन भाई सो प्यार औरां ने कहीजे नाई। और महात्मा लिख्यो है, चांद भी प्यारो प्यारो, फूलड़ा भी प्यारा, फूलड़ा से प्यारो लाडल बीरो म्हारो, म्हारे प्राणां सूं प्यारो। बेन के वास्ते भाई और भाई रे वास्ते बहन ऊं बढ़कर कोई नहीं हुया करे। लेकिन सजना, ओ मामलो उल्टो, ई कथा रे माध्यम सूं आप सुणजो। अठीने बेटो बारे कमाण वास्ते रवाना हुए के माँ, मैं बारे कमाण वास्ते जाऊं, पाछो 6 महीनों में आऊंला घरे। माँ कहियो, रे बेटा, 6 महीनों घरे आई, जणा तू पाछो आई ना, पाछो आई जणा रस्ते रे मांयने थारे बेन रो ससुराल पड़े, तू आवतो बेन ने ही लीजे। लेकिन बेटा, तू बारे जावे वो बारवास है। रुपया पैसा कमावे, चाहे किता ही कमावे, चाहे किता भी हुए, लेकिन बेटा, हाची बात आ है के म्हारी बात जे बा माँ बेटे ने केवणे लागी रे बेटा। ओ बेटा, बेटा जावे रे तू तो विदेश रे, ध्यान बांरो राखीजे। बेटा तू तो रे जावे विदेश, बेटा रे ध्यान, बेटा ध्यान थारो रे तू राखीजे। थारी केवे रे धरणी मात, बेटा रे ध्यान राखीजे। बेटा मोली रे पड़गी रे थारी माई, ध्यान रे बेटा राखीजे। बेटा मोली रे पड़गी रे घर री नार, बेटा रे ध्यान राखीजे। हरे रामा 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 रामा। माँ बेटे ने केवणे लागी, बेटा, तू बारे जावे कमाण वास्ते, लेकिन बेटा, बात को ध्यान राखीजे, बारवास रो इलाको है। एक बेटा कदई भेद मत दीजे। एक मैं सभी भाई आप जितना भी जुड़ेड़ा हो म्हारे सागे, मैं आपने एक बात जो सत्य है, सत्य है बिल्कुल, आपने भी एक बात बताऊं, आप भी ध्यान राखणो। कदे बारे जाओ कटे भी, लेकिन भेद नहीं बताणो हर कोई आदमी। यदि हमें बारवास में धंधो करणो है तो ज्यादा लांटाई नहीं राखणी और भेद किसी हर आदमी ने नहीं देणो आपां रो। कई भाई एक एक घणा ही कमावां रुपया, लाख जेब में राखूं, ए देख, ये लाख रुपया जेब में पड़िया। कई भाई घमंड राखे बारवास के मांयने, लेकिन वो भेद बाने ही फोड़ा घाल दिया करे, ये सत्य बात है। क्यों? वो भेद बाने बतायो, वो भेद कोई आगले ने बतायो, आगलो कोई चोर निकलियो के भाई इतना रुपया है जणा अब शाम का वो अठी कर आई, कने पिस्तौल ले ठोक गोली री, बे रुपया काढ़ ले जावे। ई वास्ते आप बारवास में जिता भी रहो तो म्हारो हाथ जोड़ निवेदन, हर चीज, हर आदमी ने आपां रो भेद नहीं देणो। हो सके ज्यादा हूँ ज्यादा गरीब बण आपां ने रहणो चाहिए। गांव रे मांयने आया पछे मौज हो जो, लेकिन बारे आपां रेवां तो ज्यादा हूँ ज्यादा आपां ने गरीबी दिखाणी है, ने कि ज्यादा अमीरी दिखाओ आप। क्योंकि आ दुनिया रे मांयने लोग एड़ा एड़ा हुवे जका मेहनत कर कमार नहीं खाणी चावे, लोगां रो कमायो छीनणी चावे। आ 100 टका बात सत्य है। लोग जाणे कमायोड़ो हाथ आजे तो ठीक है, एड़ा लोग बैठा बैठा और करे कांई, लूट मारी करे, चोरियां करे। ई वास्ते आपां ने थोड़ोक भी आपां ने ध्यान राखणो पड़ी। जणा बा माँ बेटे ने केवणे लागी, रे बेटा, तू विदेश रे मांयने जावे, कमाण वास्ते जावे, लेकिन ध्यान राखीजे बेटा, हर कोई ने भेद बताईजे मती कोई पराये आदमी ने। दूसरी बात, ओ संसार है, बंदा थारी नींदड़ली रे निवार, ओ जग झूठो रे संसार। बेटा 5-6 महीनों पाछो आवे जणा रस्ते रे मईने थारे बेन को ससुराल है, आऊं तो बेन ने लीजे। पहली टेम रे मईने सजना फोन होता कोनी, नहीं कोई घणी गाड़ियां री सुविधा ही। आजकल तो फोन है, मिनटां में जावे तो मिनटां में फोन लगार पूछ दिया। पहली कोई 5-6 महीनों बेटो जावतो तो 2-3 महीनों लेटर आवतो पोस्ट ऑफिस द्वारा। वो लेटर पढ़तो, बी लेटर के मईने लिखर भेजता के माँ मैं एकदम सही हूँ, माता पिता आप होच मत करजो, मैं फलाणा महीने रे मईने इतनी तारीख का मैं घरे आ जाऊं। ओ मामलो हो पहली री टेम रे मईने, आजकल घर घर फोन हो गया। क्यों, ये कला का युग है, इसको कलयुग बोलते हैं, यानी कि कला का युग। बडेरा आपरा केवता कि आने वाले टेम में लोग हवा हूं बातां करी। बडेरा आपरा केवता कि लोग आने वाले टेम रे मईने हवा हूं बातां करी। आज हवा हूं बातां करां को करां नी आपां? हैं, फोन बिना तार को है, हवा में आवाज आवे, कनूं आवे रे कनूं जावे, हैं, कीं पतो है आपां ने? जो बडेरा लोग आपां री बातां कहता बा एकदम सत्य है। तो माँ बेटे ने हमजार देखो, विदेश मेले, बेटो आपरो कमाउण वास्ते जावे, चोखी तरह धंधो करे और धंधो करता करता 5-6 महीना रे मईने खासा रिप्या जोड़ लेवे। अब देखो रिप्या घणा जोड़े, 6 महीना हुए। अब बेटो सेठां ने केवे, सेठां 6 महीना होगा, राखी रो त्योहार आवे, मारी माँ ने भी मैं रोक्योड़ो के 6 महीना हूँ पाछा आ जाऊं। अर मारी माँ भी इंतजार करे, अर मारे घराली भी इंतजार करे, क्योंकि माँ रे वास्ते बेटो सब कुछ हुया करे। और संत आपरे भजन में भी लिख्यो, जन्म जन्म थारी माता रोवे, बेनड़ भारतियां रे, भीड़ पड़िया थारा भाई रोवे, तिरिया के दिन तेरे चार। फेर करे घरवास जीव थारो कोई नहीं सीरी। भजो राम रघुनाथ भजन बिना कोई नहीं सीरी, भजन बिना कोई नहीं सीरी। जन्म जन्म थारी माता रोवे बेनड़ भारतियां रे। और भीड़ पड़िया थारा भाई रोवे, तिरिया के दिन तेरे चार। बा फेर करे घरवास, जीव थारो कोई नहीं सीरी। भजो राम रघुनाथ, ई भजन बिना कोई नहीं सीरी। कितो मोटो भजन है, ई बात करो सजना। आज आपां घंटों भर भी लाइव द्वारा भजन सुन रिया हां, आपां भाग कडार मोटा है, कडार चोखा है, जणा आपां भजन सुणां। नाच कूद तो हगळा ही देखे, लेकिन बीरे मायने कांई मिले? लेकिन महापुरुषों की वाणी के अंदर हमें कुछ सीखने को मिले। तो बी टेम रे मईने बेटो आपरा हेठां ने कहियो, मारी माँ मने उडीके और 6 महीना होगा सेठां घरे जाऊं, मारो हिसाब किताब। तो हिसाब किताब कर चोखी तरे बेटो घणा ही रुपया कमाया, बैग रे मईने पैसा घाल और देखो, पाछो देखो गाड़ी बैठ, मन में विचार करियो रे माँ कियो, आपां बेन ने लेर घरे हालां। तो देखो बेन ने लेर घर जावण वास्ते बीरो आपरे बेन रे हसुराल जावे रे कांई बातां बणे, ध्यान लगार सुणियो। ए बेटा गाड़ी माय घरे अब बेगा ई चालां। ए बेटा गाड़ी माय घरे अब बेगा ई चालां। ए जावां बेन रे पास, बेन ने घर ने लेवां। ए जावां बेन रे पास, बेन ने घर ही लेवां। ए पाछो अटकुणे आवसी रे, एक पंथ दोई काज। ए माता ओळबो देवसी रे, माता ओळबो देवसी रे, जावां बेनड़ के पास, बेन सा प्यार निनाई। ए जावां बेन रे पास, भाई रो प्यार निनाई। लेवां। ए बेन भाई सो प्यार औरां रे कहीजे नाई। ए भूंडी करी रे बेन बीरे रो पतो रे नाई। अरे रामा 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 रामा। बैठा गाड़ी माय घरे अब आपां बेगा चालां। हालां बेन रे पास, बेन ने आपां साथ लेवां। और भगवान की कृपा, शंकर भगवान को देखो नाम ले और देखो वो बेटो रवाना हुयो, आपरी बेन रे कने जावे के आपां बेन ने लेवां, बेन ने हाथे ले, अर पछे आपां घरे चालां। और महात्मा लिख्यो है, बेनड़ली रे भाई, सासू रे जवाई, घर रो भूखो नहीं जाई, भाया बेनड़ली रे भाई, सासू रे जवाई। बेन के भाई रे हासू रे हुए जवाई। अठीने देखो, आपरा रिप्या पैसा लेर बैग में घाल और देखो, बैठा गाड़ी माय बेगा अब घरे चालां, लेवां बेन ने साथ आपां बेगा घरे चालां, नहीं तो माता देसी ओळबो, हैं? और एक पंथ दो काज, आपां घरे नी तो ही चालां। जणा बेन को ससुराल रस्ते में है जो आपां घरे जावां तो ही माँ केई बेटा जा बेन ने लेर आ, जणा आपां हालता बेन ने लेलां। नहीं तो माता केई बेटा हूँ थने कियो नी, तू बेन ने भूलगो, बारे जार लायो कोनी, माँ ओळबो देई, ई वास्ते आपां बेन ने हाथे लेलां। अब देखो वो भाई आपरे बेन की ससुराल जावे और बेन की ससुराल जाते ही जार बेन के घरे और राम राम करे। बी टेम रे मांयने बेन देखे रे मन में विचार करे रे, आज 6-7 महीनों बीरो घरे आयो है। ओ म्हारे दिन रे, अरे घड़ी रे दिन भागी, अरे बीरो सा आया आंगणे। बेन केवणे लागी। म्हारे दिन रे घड़ी ओ दिन भागे, बीरो सा आया आंगणे। म्हारे आज सोने रो सूरज उगियो, उगियो काचब जी रो भाण जी। बीरो सा आया पावणा, म्हारे दिन रे घड़ी ओ दिन भागे, बीरो सा आया पावणा। बेन बड़ा कोड करिया रे बीरा। दिन घड़ी दिन भाग, म्हारे बीरो सा आया है पावणा। बेन के भाई हासू रे जवाई, बेन रे भाई सवाय कोई बढ़कर नहीं है। बेन बीरे कने दो थैला भरियोड़ा देख्या अर बेन मन में विचार करियो रे बीरो बारू आयो है। अरे बीरा कठीनूं आयो? कियो बेना, बारू हीदो थारे घरे आयो हूँ। माँ कहियो के पाछो घरे आवे जणा बेन ने लेर आईजे, मैं थने लावण आयो हूँ, आपां हाथे ही चालां। अठीने बेन दो थैला भरियोड़ा देख्या अर बेन ने मन में विचार करियो रे के बीरो आयो है, माल तो बेजा ही लायो है। बेन बड़ी खुशी हुई, ओहो बीरा आओ बैठो, बीरा आओ बैठो। अब देखो वो भाई बैठ जावे, बेन कने आर बातां करे, काई बीरा कितो काई कमार लायो। बी टेम रे मायने, क्योंकि बीरो हुवे जको, भाई हुवे जको, बेन ऊं कांई बात छुपावे। अब देखो, बेन पूछ्यो, बीरा कितो ही कांई कमाई हुई? बीरो कियो, बेन कमाई को होच ही मत कर तू, घणी लायो हूँ रिप्या पैसा, तकड़ो थारे बेस लेर आयो हूँ, और रिप्या पैसा ही घणी लायो हूँ, भगवान की कृपा ऊं अच्छी कमाई हुई। अब महीनो खांड घरे रुकां, बाद रे महीने जावां, आपां रे है जको भगवान की कृपा ऊं ठेठा जोरदार हुवे। अरे देख ले, थैलो पैसों भरियो है। पैसों थैलो भरियोड़े को नाम लियो और बेन होठां मां जीभ फेरी के बीरो रिप्या तो कल्ला ही लायो है। बेन केवणे लागी रे बीरा, ओ बीरा रे भूल्या भूल्या, अरे मायड़े ने रे बापी, अरे तू कइयां भूल्यो रे बेनी ने। बीरा भूल्या रे भूल्या, ए मायड़े ने रे बापी बीरा। अरे बेन ने रे बीरा कियां भूली गो। भाई रे जग मांई मोटो, ए बेन भाई रोई प्यारी, भाया बेन भाई रोई प्यारी। ए मत ना लगाईजो इण पर दागी ने। भाई रे मोटो जग में बेन भाई सोई प्यार, मत ना रे लगाईजो इण पे दागी ने। हरे रामा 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 रामा। बोलो राम जी महाराज की जय हो। हे बीरा, भूल्या भूल्या मायड़ बाप, तू बेन ने लाडली ने कियां भूल गयो? बीरो कियो, ए बेन, माँ बाप बूढ़ा है, भूल्या कोनी। एक ही माँ बाप रे हूँ बेटो हूँ, जणा पर हूँ लाऊं ने कीकर हूँ लाई, माँ बाप करे तो करे कांई, माँ बाप बूढ़ा है ए बेन, भूल्यो नहीं, भूलतो तो मैं थां कने थोड़ी आतो। घरे ही कोनी गयो, हगळाऊं पहली बेन मैं थां कने आयो हूँ, जणा भूल्या कठे हां? कियो कोई बात नहीं बीरा। अब बेन के मन में सजना वो रिप्यां भरियोड़ो थैलो देखियो और बेन मन में विचार करियो रे, आज रात ने बीरे ने है जको खत्म कर द्यां, आपां रे हारे में घाटो करडो है। बेटा मौज करां, इता रिप्या ब्याजी ना दे द्यां। अरे ब्याज हूँ ब्याज चाले जणा घणे रिप्या भेळा कर ले, आपां के जको उम्र भर को दुख है जको मिट जाए। अब देखो बेन मन में गलत विचार करियो है। बीरो देखो मन में कोड कर आयो के बेन ने घरे लेवां। देखो बेन मन में कांई विचार है। अब देखो आपके भाई ने चोखी तरह रोटी बणावे, अर चोखी तरह भाई ने देखो जीमण जिमावे। अर भाई लाडा कोडा देखो हाळो अर बेनोई भेळे जीमे है। और जीमता ही चोखी तरह है जको बेन आपरे भाई ने केवे के बीरा रे बो बठे मांचो पड़ियो, अर चोखी तरह तू आमने आराम कर ले। थाक्योड़ो है, खासा दूर हूँ आयो है। अब देखो बा बेन आपरे भाई ने चोखी तरह हुआण देवे और मन में विचार करे, अब आपां ई भाई ने आपां खत्म कर दां, अर ओ धन है जको हगळो ही आपां रे रह जाई। अब देखो बा बेन, रात ने 11, 11:30 बजी है, भाई ने चोखी नींद आई है। अर बा देखो बेन आपरे पतिदेव ने जार कांई केवे अर कांई बातां बणे, ध्यान लगा के सुणना। बा बेन आपरे पति ने केवणे लागी। ए आईगी आधी रात, सोयां अब नाई सरे। ए आईगी आधी रात, सोयां अब नाई सरे। ए सुण ले परण्या बात, बहू थारी अर्ज करे रे। ए सुण ले, ए सुण ले परण्या बात, भाई थारी अर्ज करे रे। ए लेवां बीरे ने मार, ओ धन घरां रे रेवे। ए लेवां बीरे ने मार, ओ धन घरां रे रेवे रे। ए सुण ले परण्या बातड़ी रे, लेवां बीरे ने मार। ए पैसा देवां ब्याज में रे, पैसा देवां ब्याज में रे। ए रिप्या घणेरा होए बेन सो भाई जावे। ए भूंडी करी रे बेन, बीरे रो पतो रे नाई। ए भूंडी करी रे बेन, बीरे रो पतो रे नाई। रामा, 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 रामा। बेन रात ने जायर आपरे पतिदेव ने उठो, कियो, उठो, उठो, नींद लियो कांई होए। बी टेम रे मांयने एकदम असलाग मोड़ है और पतिदेव उठ्या, कियो कांई है, तू केन उठाण्यो मने? कियो अब होयो काम चले कोनी। कियो जणा कांई करां? कियो बीरे ने नींद आयगी। कियो नींद आयगी तो ठीक ही है, थाक्योड़ो, हालो जी लई थाक्योड़ा, बारूं आयोड़ा, नींद आयगी तो ठीक ही है। और भगवान की कृपा, कियो बीरा, ए बीरो माल करड़ो लायो है, आपां ई बीरे ने खत्म कर दां। कियो हैं? कियो हाँ। कियो ये तो गेली हुई है, करमां में लिख्योड़ो नहीं जणा तो ल्यायोड़ो ही कांई काम को। तू केड़ी बात करे? तू बीरे ने खत्म करण की बात करे, मैं कदेई खत्म नहीं कर सकूं। बेन मन में विचार करियो, आपां रा पतिदेव तो माने कोनी, आपां हालो जेठ जी कने। जार जेठ जी ने केवणे लागा। जार जेठ जी ने केवणे लागा, सुणो जेठ जी एक बात, बीनणी थारी एक बात केवे। कियो कांई? कियो बीरे ने खत्म कर लां, ओ धन हगळो ही आपां रे रह जाई, उम्र भर दुख पाणो मिट जाई। जेठ ही मना कर दी, कियो बे थने शर्म कोना आवे, तू थारे भाई रे बारे में इयां होचे। अब देखो, बा बेन मन में विचार करियो, पतिदेव ने कह दियो मान्या कोनी, जेठ जी ने कह दियो मान्या कोनी, आपां हाल, अब आपां कह तो दियो, आ बात हगळे फूट तो गी, अब मैं नहीं मारां तो ही मामलो गड़बड़ हुए, मारां तो ही गड़बड़ हुए, आपां चालां देवर कने। तो बा देखो देवर कने जावे रे कांई केवे। और बी टेम रे मांयने देवर कने जार केवणे लागी, हे देवर जी। देवर मन में विचार करियो, बाबूजी इत्ता मोड़ा कीकर आया? मोड़ा कांई? रात ने होती होती ने वो रिपियों भरियोड़ो थैलो दीखे है। म्हारा बीरोसा आया, थाने ध्यान ने देवर कह्यो, बीरोसा आया, रामा सामा कर्या, बिल्कुल आया ना। तो आपां बीरे ने खत्म कर दां और ए रिपिया है जका आपां कन रह जाए, उम्र भर को दुख मिट जाए। देवर मन में विचार करियो, देखो भाभी जी, एकलो म्हूं काम हुएलो कोनी। एकलो म्हूं काम हुएलो कोनी। थने हारो देणो पड़ी, हाथ पकड़ना पड़ी, ओ लारलो काम हूं कर देऊं। बी टेम रे मांयने अब देखो देवर और भोजाई जावे, हाथ में छुरो ले और बहन देखो भाई रा हाथ पकड़े और देवर देखो हाथ में छुरी लेवे रे, कांई बातां। ए बेनड़ पकड़्या हाथ देवर रे छुरी चलावे। ए बेनड़ पकड़्या हाथ भाई रे। ए बेनड़ पकड़्या हाथ देवर ने छुरी चलाई। ए दियो बीरे ने मार देखो घांटी पाड़ी। ए दियो बीरे ने मार देखो घांटी पाड़ी। ए भूंडी करी ने बेनड़ी रे दियो बीरे ने मार। माता ने सपनो आ गयो रे, माता ने सपनो आ गयो रे, दियो बीरे ने मार भाई सो प्यार नाई। ए बेन भाई सो प्यार बुरा रे कहीजे नाई। ए भूंडी करी रे बेन बीरे रो पतो रे नाई। ए भूंडी करी रे बेन बीरे रो पतो रे नाई। रामा, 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 रामा। बी टेम रे मांयने देवर और भोजाई दोनों जणा जावे। बहन पकड़्या हाथ देवर अब छुरी चलाई, दियो बीरे ने मार, अब देखो घांटी ने पाड़ी। छुरी चलार भाई री घांटी एकानी कर देवे। और घांटी ने ले जार एक खाडो खोद बूर देवे, धड़ ने ले जार एक अलग जगह रे मांयने बूर देवे, चोखी तरह देखो दिनों के ने बीरे को सबूत ही मिटाई देवे। लेकिन सजना, वो माँ रो बेटो शंकर भगवान को भगत हो, बा माँ भी शंकर भगवान की भगत ही, क्योंकि शंकर की लीला अटपटी झटपट लखी ने जाई, जे झटपट लख लेवे खगली खटपट ने मिट जाई। भगवान की देखो, शंकर भगवान की कृपा हुई और शंकर भगवान की कृपा होणे रे कारणों माता हूती है चोखी तरह निर्भय नींद, लेकिन माँ ने कांई ध्यान हो के आपाली बेटी है जको आपाले बेटे ने खत्म कर देई। माँ ने हूती हूती ने देखो हपनो आवे। ओ माँ ने आयो आयो। माँ ने आयो आयो सपनो रे रात बीरे ने देख्यो मारीतो। माता सूता सूता सुखे भरे नींद, सूता ने सपनो आवियो। माता सूता सूता सुखे भरे नींद, सूता ने सपनो आवियो। रे रोवे बेटी रे नानी, बेटी रे रोवे बांदीने। सोरा बूंदी करी रे भगवान, बीरे ने भाई रे मारियो। सोरा बूंदी करी रे भगवान, बेने रे बीरे ने मारियो। अरे रामा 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 राम। बोलो राम जी महाराज की। अठीने माँ ने सुता सुती माता ने सपनो रात ने आयो और सपने रे मांयने शंकर भगवान की कृपा हुई और कृपा रे कारण बा बेन छुरी चलावता माँ ने हपनो आयो और हपने रे मांयने बीरे ने खत्म कर दियो। माँ ने ध्यान पड़गो रे म्हारा भाव शुद्ध, मैं शंकर भगवान की भक्ति करूं। आज 6 महीना रो बेटो मने कह्यो के माँ फलाणे दिन आऊं, आज मने हपनो आयो है के म्हारे बेटे ने खत्म कर दियो। अब देखो, माँ रे आंख्यां रे मांयने आंसू पड़े, बीनणी आर कियो, काई हुयो सासू जी, हुयो काई बेटा? भगवान भूंडी करी, बेटे ने खत्म कर दियो। अरे माता, खत्म करियो कुण हो? खत्म काई करियो? खत्म तो बीरी बेन ही करवायो देवर कनूं। कुछ रिप्या पैसा रे लालच के कारण बेन ने भाई खत्म कराई दियो, हूँ तो जाऊं। तो देखो, माता रात ने उठ और दोनों हासू बुआ दोनों जणा जावे। देखो, बेन कने जावे, बी टेम रे मांयने बेन झूठी हाची माँ और आपरी भोजाई रा बड़ा कोड करे के आओ माँ आओ, आज कड़ा मोटा भाग जको घरे आया। माँ जाते ही एक थप्पड़ लगाई, कियो ये थने शर्म कोनी आई? म्हारे बेटे ने तू रिप्या रे वास्ते खत्म कर दियो। बा कियो माँ, खत्म कणा करियो, बीरो तो अठे आयो ही कोनी। बा कियो ये तू खत्म कर दियो जको कीं कोनी, पण अब झूठ क्यों बोले? कठे म्हारो बेटो और कठे म्हारी देख बेटे की धड़ है, कठे म्हारे बेटे रो शीश है, तो मैं म्हारे बेटे रा दर्शन करनी चाहूँ। मैं आज ताई कोई रो बुरो कोनी चीत्यो, मने हपने मांयने सब कुछ ध्यान पड़गो, शंकर भगवान की कृपा हूँ, तू बता म्हारो बेटो कठे है। अब देखो, इती बात माँ कही, बेटी ने ध्यान पड़गो के आपाली माँ ने सब बातां रो ध्यान तो पड़गो हो। बी टेम रे मांयने बा बेटी आपरी माँ रे पगां में पड़ जे, माँ गलती होगी, म्हारो दिमाग घूमगो। कियो दिमाग घूमगो जको कीं कोनी, तू एक हित्यारण है। म्हारा बेटे ने बता बेटो कठे है। ढळे ढळे रोवे माता मावेड़ी, हो रोवे रोवे घरे वाली नारी, अरे बेने भूंडी करे दीवी। रोवे रोवे माता मावड़ी, रोवे रोवे घरवाली नार, हे भगवान भूंडी करी। म्हारा बेटा ने मैं कह्यो, बेटा तू आऊं तो बेन ने लीजे। हे बेन, थारो भाई थूं कितो प्यार करतो, तू आज खत्म कर दियो। माँ रे आंख्यां में आंसू पड़े और घराली रे आंख्यां में आंसू पड़े। अब देखो बेन जठे भाई ने बुरियो, बठूं माथो और बठूं बा धड़, दोनों ल्यार आपरी माँ ने बतावे। माँ कियो ये थने शर्म कोनी आई? बी टेम रे मांयने शंकर भगवान को नाम ले और बा माता आपरे बेटे री धड़ और पाछो शीश ने एक कानी मिलावे और देखो शंकर भगवान की मेहर बणे रे काई बातां। लियो लियो शीश ने रे हाथ धोवे रे माता मावेड़ी। बेटी करे दिया गजब न्यावे, फिरे ने तू तो मारियो। बेनड़ लीन्यो तू तो पीर ने मारे, न्याव बेनड़ करे रे दियो। भाई रे जग में मोटो बेन भाई रो प्यार, मत नेर लगाई जो दागे ने। भाई रे भाई भाई शंकर की रे मेरे भाई ने जिंदो करे रे दियो। भाई रे, भाई रे, भाई रे करियो, करियो। बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों ने। भाई रे, भाई रे शंकर की रे मेरे बेटे ने जिंदो करे रे दियो। भाई रे बेन भाई सोई प्यार, मत नार लगई जो दागे रे। रामा, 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 राम। एक भाई ने मेरे को पूछा है कि ये कथा सच है क्या? सच क्या, ये कथा अभी तक भी हो रही है। ऐसा इस कलयुग के अंदर भी हो रहा है। पहले वो, ये पुराने जमाने की बात है, बिल्कुल सत्य है। कई कलाकारों ने आपने सुनी भी होगी, ये बिल्कुल सत्य कथा है, पुराने समय की ये बात है, हम शुरू से भी सुनते आ रहे हैं। लेकिन ऐसी बहनें हर कोई नहीं होती, लेकिन ऐसी आज भी हो रहा है। एक बेटा माँ रो खत्म कर देता है, बेटा माँ को खत्म कर देता है, बेटा बाप को खत्म कर देता है, भाई बहन को खत्म कर देता है। ये आज भी हो रहा है कलयुग के अंदर। मेरे लगभग गांव से 6-7 किलोमीटर गांव एक बदाना है। अभी 6 महीने पुरानी बात है, सिर्फ 6 महीने पुरानी बात। बेटे ने, बदाना गांव की घटना है, एक बेटे ने रात को 12 बजे हाथ में कुहाड़ी ले रे, कुहाड़ी समझो ही हो आप, छुरी टाइप हुया करे कुहाड़ी, जके आपां खेजड़ी छांग्या करां, आपां कोई दरखत हुए जके की आपां छंगाई करया करां, बिने कुहाड़ी बोल्या करे। आज से 6 महीने पहले की बात है, ये सत्य है। बेटे ने रात को 12 बजे उठ, आपका बूढ़ा बाप हो 70 साल को, बूढ़ी माँ ही 70 साल की, जका ने कुहाड़ी में ठोक ठोक टुकड़ा कर दिया। ये 6 महीने पहले की बात है, सिर्फ मेरे गांव से 7-8 किलोमीटर की ये घटना है। ऐसा हत्यारा बेटा था जो रात को उठ करो आपरे माँ और बाप ने खत्म कर, मोटरसाइकिल ले और नागौर शहर की तरफ रवाना हुयो, काई ठा कठीने जावे हो। और जाता जाता आगे एक ट्रक आई, ट्रक के नीचे आयगो और वो हाथों हाथ आपरे माँ बाप ने खत्म करने के 2 घंटा बाद रे मांयने ही वो ट्रक नीचे आर खत्म हो गो। जको वो पाप करियो, बी पाप की सजा बिने भुगतनी पड़ी। मात्र 2 घंटा के अंदर वो बेटो ही खत्म हो गो। आप सभी भाई, क्योंकि राजस्थान की पत्रिका के अंदर मेन पृष्ठ पर ये खबर आई थी, आप सभी ने पढ़ी होगी, कई भाइयों ने पढ़ी, कई भाई नहीं जानते होंगे। तो ये आम बात है, कई भाई पूछा, ये कथा सत्य है क्या? बिल्कुल हो रहा है, ऐसा हो रहा है। ये कलयुग है ऐसे। तो बी टेम रे मांयने अब देखो भाई, शंकर की मेहर, बेटे ने भगवान जिंदो कर दियो। माँ शंकर भगवान की बड़ी भक्ति करती, बा एक कानी हाथ में शीश लियो, एक कानी धड़ लेर बो पाछो शीश धड़ के लगायो और धड़ को लगाते ही भगवान शंकर एड़ी मेहर करी, क्योंकि शंकर भगवान को भी बेटो बड़ो भगत और माँ भी बड़ी भगत ही। शंकर भगवान की कृपा हुई, वो बेटो जीवतो हुयो और जीवतो हुर बेटे माँ ने कह्यो, माँ तू अठे काई करे? मने तो नींद करली आई। माँ कियो, बेटा नींद केरी आई? आ नींद थने थारी बहन ही उवाणी है। आ तो शंकर भगवान की बड़ी कृपा ही। महादेव जी की बड़ी कृपा हुई जणा आज तू बेटा पाछो जीवित होगो। अठीने बेन रोती रोती आ आपरे भाई ने कह्यो, भैरा, अब मैं बेन कौण के लायक नहीं हूँ। हाची बात बताऊं बीरा, मन के मांयने लालच आयगो। माँ की बेटी सेत पर पंख रया लिपटाए, उड़ने का सांसा नहीं, लालच बुरी बलाय। आ लालच एक एड़ी चीज हुया करे, भाई ने भाई खत्म कराई दिया करे।